नुकसान पे नुकसान, भारी नुकसान हो गया, है कि नहीं? तब बहुत जल्दी हमन घर में आने वाला संगवारी हो, हमन अपन। और ये देखो हमर घर के सामने कि कितना अच्छा व्यूज है, जंगल झाड़ी है। तो आज इतना काली काली क्यों दिख रही है? तो कौन सा मार गोरी है? कौन सा मार गोरी? यही तो मैं सुनना चाहत रहेंव तोर मुंह से, है ना संगवारी हो? तैं भी गोरा नहीं है। तो मैं कब बोलत हूँ मैं गोरा हूँ? मैं तो सांवला हूँ। अब ये देखो, अइसने पूरा पूरा टच रही ना, तो हमर घर में सांप भी आ जाही। हाँ। चूहा खाए के चक्कर में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नवा वाला ब्लॉग में। संगवारी हो, गीता बर खंडहर बने हे। तो संगवारी हो, हमर मन के घर में बहुत सारा काम हो चुके हे, एकदम मतलब फाइनल फाइनल स्टेज में हन हमन, ना? हाँ। हाँ, थक गए। लग गई। इतना थकावट लगथे नीचे से ऊपर आए में। हाँ। पता नहीं रोज कैसे होही, समझ नहीं। त रोज थोड़ी ना ऊपर से नीचे चढ़, नीचे से ऊपर चढ़बे। त कैसे नीचे से जाए चले लगी? अपन नीचे से अपन रूम आबो। हाँ, और ऊपर नहीं आने। फिर सुरताबो तहन फिर एती आबो। कपड़ा उपड़ा सुखाए बर। संगवारी हो, हमर मन के भारी भरकम नुकसान हो गए 2 दिन के पानी में। पूरा घर के पेंट हो गए रहिसे, मतलब कि ये देख सकते हो बाहर के पूरा पेंट हो चुके हे। ये देखो, आप मन ला दिखात हों, ये साइड भी हो गए हे, और ये दीवाल भी हो गए रहिसे, पूरा डबल हो गए रहिसे ना जी, ये वाला दीवाल है, ये वाला दीवाल है। और वो ऊपर कोती भी आप मन ला मैं दिखात हों जूम करके, देखो ये दीवाल मन भी पूरा वाटर प्रूफिंग पेंट हो गए रहिसे, डैम प्रूफ, मगर पानी गिरिस हे त सब्बो धोआ गे। कैसे? दिखत ना? बिरला वाइट पड़े रहिस, ओकर ऊपर में पड़े रहिस। पूरा धोआ गे संगवारी हो। और ये तरफ भी साइड के भी पूरा धोआ गे, देख सकते हो। ये देखो नीचे नीचे पूरा सिंगल सिंगल कोट बचे हे, डबल कोट मारे रहिस ते धोआ गे। और कोई कोई जगह तो देख सकते हो पूरा धोआ गे हे। इतना नुकसान होए हे हमन के, एक तो इतना महंगा पेंट आए हे। अब देखो पानी गिरत रहिस त पेंटर मन आत रहिस हे, और 2 दिन हो गए मस्त धूप करत हे, गर्मी करत हे, त पेंटर मन नहीं आए। यही तो समस्या लगथे संगवारी। ये तो नुकसान के हे हरे। असली वजह। असली वजह। और काफी सारा काम हो गए है। संगवारी हो, ये हमन ऐसी टाइप के कलर करवाए हन बाहर में, मतलब आउटडोर में, पूरा बाहर बाहर में। त कैसे लगत क्रीम कलर टाइप के हे, कमेंट करके बताहू। एती अभी सिंगल पड़े हे, डबल मारे रहिस ते धोआ गे पूरा, एकर सेती ऐसे दिखत हे। ए तरफ ये डबल हो गए हे, ये हो गए हे। अउ ये वाला जो ते हा बैठे ना दीवाल वाला, ये डबल मारे रहिस ते धोआ गे, यहू धोआ गे। एतिक दीवाल मन हा ये हो गए डबल, वो ऊपर भी धोआ गे। मतलब पूरा नुकसान पे नुकसान, भारी नुकसान हो गया, है कि नहीं? धूप के मारे आंखें नहीं खुले। ओ मेर चल ना, छाँव में। एती बैठ जा, एती छाँव में। तब बहुत जल्दी हमन घर में आने वाला संगवारी हो, हमन अपन। और ये देखो हमर घर के सामने कि कितना अच्छा व्यूज है, जंगल झाड़ी है। और अभी सामने ला आप मन ला एकर सेती नहीं दिखात हन संगवारी हो, काबर कि सामने कुछ स्पेशल है, है नहीं यार? तो सामने ला बाद में दिखाबो हमन ला, सामने के जो फ्रंट एलिवेशन है तेला, ओला अभी हमन नहीं दिखात हन, है ना? बाजू वाला मन के भी ढलाई के चाल आ चुके हैं, देख सकते हो फर्स्ट ढलाई के। तो कुछ बोलना चाहेगी बहू? तो आज इतना काली काली क्यों दिख रही है? तो कौन सा मार गोरी है? कौन सा मार गोरी? यही तो मैं सुनना चाहत रहेंव तोर मुंह से, है ना संगवारी हो? हाँ, तैं भी गोरा नहीं है। तो मैं कब बोलत हों मैं गोरा हूँ? मैं तो सांवला हूँ। तब भी कौन सा मार काली हो, सांवली ते करिया हस। ते करिया हस ज्यादा, मोर से ज्यादा करिया हस। अभी नहा का था, तब कैसे नहीं दिखबे। और मैं सुबह 8 बजे के नहाए हूँ, समझ गई? त नहाबे त आदमी गोरा दिखथे। त तुरंत नहा के बे, और नहाए के बाद बासी हो जाबे। ऐसा कुछ नहीं है, समझ गई? ऐसा ही है, अभी मुंह धोहूँ तो से गोरी दिख जाए। पेड़ पौधा तो एक नंबर है यार हमारे। लोकेशन एक नंबर है हमारे घर के सामने, पूरा पेड़ में। बहुत सारा पेड़ है सबके घर में जाके। हमरो घर में आही संगवारी, दिखात हूँ मैं आप मन ला। घर में पूरा शुरू में देखे रहे हो ना आप मन, पूरा यहाँ तक आए रहिसे, पूरा आधा छत तक। तेला, एला हमन ये देख आधा कटवाए रहे, ये दे पूरा पीछे तरफ के। अब फिर से हो गए, अब फिर टच होने वाला है हमर घर में। तो फिलहाल अभी तो फिर कटवा लेबो जब ये होही त। अभी टच नहीं होए हे, लेकिन अब्बड़ कीड़ा आवत हे यार, वो लाल वाला इतना लंबा लंबा। लंबा लंबा वाला, अच्छे हाँ, अजीब दिखथे पूरा घर के अंदर रेंगत रहिसे। डर भी लगथे साले। छोटे छोटे वो ये बाहर के साफ भूसा कीरा टाइप के रहिथे, लेकिन वो नहीं, भूसा कीरा तो मोटा हुए अजीब रहिथे, वो अजीब दिखथे। हाँ होगा, एकदम लाल कलर। वो का बोलथे, जब तक बाहर के साफ सफाई नहीं होही, तब तक ना वैसनेच रही वहाँ। ऐसे? और ये दे पेड़, देख ना, पूरा तो घर ला कदे मेर धोआ है, दिखा ना ऐसे। पीछे जा। कदे मेर। पूरा देखना पीछे। अउ ऊपर में हो। नुकसान हो, वो तो मोर उंगली है, वहीं तक कर दे। पूरा नुकसान हो गया, देखो। अतक गुस्सा आथे एकर मन ऊपर ना कभी कभी। गीता है ना संगवारी हो, एमे ला गैलरी छोड़वा है जानबूझ के, काबर कि एमेर मस्त सामने देखत भी बनही। अउ संगवारी हो, आप मन मोला एक चीज कमेंट करके बताओ, अगर घर ला पूरा इसे ऊपर से नीचे पैक कराबे त अच्छा लगथे का? कमेंट करके बताओ। ये ना, ये मेर ये गैलरी नहीं छोड़ो बोलत रहिसे, नीचे में जो खिड़की लगी हवे, ओला भी नहीं छोड़ा बोलत रहिसे। अब मोर तो मन रहिसे कि ओ जगह पूरा बालकनी छोड़ते हैं कहिके। सुन ना। लेकिन बालकनी छोड़ते हैं तो उतना जगह नहीं बचतिस, ओकर वजह से। और ये बगल वाले मन ह वैसी बनाई, जैसे मैं सोचत रहे वैसी बनाई, बगल वाले घर ह वैसी। अउ सुन ना, ते करथस त करथस, ऐसे एमेर जगह जगह काबर छोड़थस? दलिद्दर, मैं कभू मंजन नहीं करों। संगवारी हो, देखो, गुड़ाकू घसथे, अरे यार, अउ ऐसने जगह जगह छोड़थे ह। पेंटर मन के हरे हो। पेंटर मन के भी नो है, माँ खरे, माँ, नहीं, पेंटर के हरे। पेंटर मन घसथे? हाँ। ऐसे का? अउ दूसरा भी है ना, ये कलर ला नहीं दिखास का? एक कन दिख गे, लेकिन संगवारी मन देख डरिस। अब ये मेले समझ आ जात ना नीचे में। कलर दिखा देथों मैं, सामने कलर थोड़ा सा आप मन ला, ये देखो, ऐसे बॉर्डर में ये सब, मतलब पूरा ऐसे कलर लगे है बाहर में, बाकी पूरा फाइनल लुक आप मन ला बाद में देखे बर मिलही। एकदम सरप्राइज है आप मन बर, है कि नहीं जी? अउ लुक ह दिखी भी कैसे समझ नहीं आया, ड्रोन चली तबे लुक दिखी। ड्रोन चलाबो ना। ऐसे तो नहीं दिख रहा है। तो संगवारी हो, आप मन ला ना बेसब्री से इंतजार है होम टूर के, लेकिन ना काफी सारा काम बचे बचे, ओकर वजह से ना नहीं दिखाते। होम टूर तो दिखा ही डरे हैं ना एक बार, मगर कंप्लीट पूरा फाइनल नहीं दिखे ना, मतलब ऐसे भी दिखान यहाँ से ऐसे वैसे वाला कहाँ। किचन के काम बचे है, फॉल सीलिंग वगैरह हो गए, और डबल कोट पुट्टी। फॉल सीलिंग नहीं दिखाए ना? नहीं दिखाए। डबल कोट पुट्टी भी हो गए, बाहर के कलर हो गए। अब अभी डबल कोट पुट्टी लेकर सती रोके हुए हैं संगवारी हो। फाइनल टच में वाला पूरा पेंट, मतलब पुट्टी डबल हो गए, बस पेंट अंदर के बचे है। अब ये देखो, ऐसने पूरा पूरा टच रही ना, तो हमारे घर में सांप भी आ जाही। हाँ। चूहा खाए के चक्कर में। ये तो दलिद्दर। अरे, ज्यादा दिन नहीं लगे, ये मेरा आ जाइए यार। फिर से ये करवा देबो ना, कटवा देबो। तो ये वाला डंगाल कटे रहितिस तो मस्त होए, लेकिन ये बाहर गिरही, गिरही तो। खतरनाक, खतरनाक हाइट नहीं होए, लेकिन हमर घर। वो एकर यहाँ तो हमार बगल वाले मन नहीं होए। संगवारी हो, मैं दिखात हूँ आप मन ला हमर घर के हाइट कितना होए है। ये देखो नीचे, कितना नीचे दिखत हे, कई गड्ढा हो गया। ये पीछे गली है, है ना हाइट। चला ओए, अब्बड़ धूप लगत यार, चल घर जाबो। चल ना, संगवारी भी आगे से ही है। कौन संगवारी? आई नहीं। चलो संगवारी, हमारे घर में एक संगवारी आने वाला है, मतलब। अरे यार, फंस गए मोर पैंट। हाँ। एक नंबर। ये मतलब ये है ना, हाँ। ऐसे यहाँ पे जैसे दिखा है, मतलब पार्ट पार्ट के पूरा देखा ना, यहाँ पे, यहाँ। फ्लोरिंग करें तो थोड़ा सा एक थोड़ा नीचे हो गया। चलो, वो एला नीचे ऊपर कर दे। मतलब ऐसे झुकबे तो ऐसे लगत है कि बाहर चले जाऊँ, ऐसे लगत ना, है ना? हाँ। कम हो गया ना थोड़ा सा हाइट है। मीटर अंदर रखवाते हैं। हाँ, तो अब वो मटेरियल रखवाही ना, रेती वेती आही, ओकर ढलाई बर त जगह होना चाहिए। तो अभी हमर के छत के हालत ऐसे है, देख सकते हो संगवारी हो, पूरा इतना चुक चुक ले साफ सफाई कर रहे हैं। पूरा धो मांज के मैं रखे रहे हूँ छत ला, पूरा गंदा कर दिस पेंटर मन। खैर, अभी तो एमा वाटर प्रूफ करवाहूँ एक बार फिर से, तो फिर अच्छा दिखी चकचक ले। फिलहाल अभी चलो, चलबो। और मस्त पूरा साफ सफाई करके रखे करना अच्छा। कौन मन? हाँ। बगल वाले मन। काम बंद है कि चालू होगा? काकर मन के? ओकरे मन के। काम बंद है, का करही, अब तो कामे नहीं है। अच्छा, लकड़ी ठोकी। आ गया ना। चलो, फॉल सीलिंग नहीं दिखा? चलो ना, फॉल सीलिंग पूरा फाइनल होही तब अच्छा दिखी, है नहीं? बात अभी है, इसने कहा कि ये दे। कलर वलर पड़ी तो मस्त दिखी। अभी का अच्छा दिखी, ये देख, ये देखो संगवारी हो। ये हरे हमर मन के हॉल एरिया। हॉल नहीं रे, पूरा इतना कचरा करे ना ये वाला मन हा, फॉल सीलिंग वाला मन हा। ये है हमारा रूम, प्यारा सा। प्यारा सा नहीं, बहुत प्यारा सा, बहुत बड़ा सा। इतना बड़ा रूम होता है? होता है ना, इससे बड़ा होता है। बनाते हैं तो वही छोटे छोटे दू ठन बन जाती संगवारी हो, लेकिन का मतलब, ये रात दिन चलते रहते संगवारी हो लाइट हा। एक ठन सीट छोड़े हे मोर बर, ये बेंड होवत हे यार। इसको नहीं दिखाएंगे। हाँ, ये तो संगवारी हो अभी ना, एकर सेती नहीं दिखात हो कि अभी ये पूरा थोड़ा से बचे हे, मतलब हो गए फाइनल, एमा अभी पुट्टी उट्टी होही। अउ का बोलथे, ये जो है ना, ये एला भी एकर सेती छोड़े कि यहाँ पे भी पंखा बर रॉड निकलही, का बोलथे ओला, तो फिर ये रिपेयरिंग होही, अभी भी एक थोड़ा से बचे हे। अउ ये डिजाइन बनत हे, अभी कंप्लीट होए के बाद, लाइट वाइट लगे के बाद आप मन बताहू कैसे लगत हे। अउ ये हमर रूम के अंदर से एक खिड़की है संगवारी हो, झांके बर नीचे डहार। ये देखो, है ना तबाही। टैंग, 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 टैंग। तो चलो। चलो। यहीं करते हैं समाप्त। ठीक। चलो, करते हैं यही समाप्त। मिलते हैं एक ठो नया वीडियो में, जब तक के लिए नहीं, अभी ये हो सके तो कंटिन्यू करबो या फिर, है नी? वायरिंग वगैरह सब हो गया। वायरिंग वगैरह सब कंप्लीट है, खाली बोर्ड वोर्ड लगे बचे है, तहन फिर सीट नहीं बैठे हैं। हमन आबो। चलो, चलो संगवारी हो, बने रहो वीडियो में।